ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। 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 ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्।
ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्।
ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्।
ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ रावदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्।